हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। बोल दुर्गा मैया की। सुंदर। देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अब इंद्र के पत्नी के नाम हे शची। देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिस त भजन कीर्तन ला नइ करतिन वो, भजन ला भुला गे। अब जम्मो देवता माईलोगन के नाचा देखे म झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। एती ल देख ना त समझबे, अंते ल देखथस। कथा म ध्यान रखव दाई हो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उसने मन मोला दिखाउल मत दे, मैं बोलइया क्यों, मैं बता दे। अब आय त कथा म ध्यान रहे भाई, अंते ल देखबे त का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। त देवता मन ला अमृत पिया दिस भगवान नारायण। अब अमृत पी के ये भगवान के भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे बर भुला गे। हाँ? ते नाचा करवा ना। तोर गांव के मन झगरा नइ करही, दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो चीज नइ मिले, ते पी खा के अपन घर वाले ल पीट ठे कई झन। कइसे करबे वो? झगरा के जगह छे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? कतक सुंदर कथा होथे में सम्मान हे, माता मन एक डहर बइठव, ददा मन एक डहर, अउ नाचा देखे ल जाबे त ते लइका धर के जा रहे, तेला डांट दी, घुच उधार कर। ता भाई वो प्रभावित छे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो देवता मन अमृत पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखे म समय बिता दिन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हाँ, ये तो पहिली में बंदरा में खरवन ल उदार दिस एक ठन। हाँ, अभी अतरा हे ना, अभी कसाय नहीं हे। नावा बछवा ल सिखोबे त एती तेती तीरथे नहीं, तइसने यहू मन तीरत हे अभी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता नृत्य चलत हे देवलोक में, प्रेम से बोल दुर्गा मैया की। नृत्य चलत हे, नृत्य चलत रहे, मोंजरा दे लगे देवता मन। कइसे? एक झन डांसर ल मोंजरा दिस नी, दूसरा डांसर आगे, तिही च मोंजरा पाबे, हमू मन नाचबो की। वो गप गप ले तोप डारिस अइसे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नइ कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाते ते ढांके रहिथे, गड़प बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नी बहू, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नइ कहंव दाई हो, नइ आहे तेला कहत हंव दाई। हाँ, अब झलमला म अतकी च आदमी थोरे, अउ रे कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आगे ते, मैं नइ जांव बहिनी, खाथों तान सुतथंव रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे। अरे को कनी ताजा कथा में, ये, वो नृत्य चलत हे, वो नाचे लग गे दादा। तोपत हे फेर उघारत। हे नहीं? ये, फेर तोपत हे फेर उघारत, ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे, कोन? अजीर। ब्रह्मा के आराधना करे लगे तारकासुर, ब्रह्मा प्रकट होके मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान? तब तो कहे लगे प्रभु मोला एके वरदान दे, मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मोला एक वरदान दे, मैं मरंव झन। अब मरंव झन किहिस तब तो कहे लगे, हे नी? अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा, तोर ददा बाबा मर गे ते काला बांच गे। ये लोक के नाम मृत्यु लोक, जे जनम लेथे ते मरथे। त एक वरदान दे महाराज, कइसे? मोला मरना छे ना। अब लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, भगवान अइसे तेला जाना पड़ गे, त ते थोरे अमर रबे जी, त मरहूं गा, कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरना छे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव, त दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उसने किहिस ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे, ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगाय। हाँ, शंकर जी के बेटा के हाथ में मरना हे, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं त मैं दू चरहूं देवता मन ला किहिस। त सती माता अपन मइके में जाके मर, जे जादा दई घर, दई घर कथे नी, ते मरथे का? तुमन ला, एमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? शादी होके आ गे त जइसे पति राखे तइसने समय बिताव। बड़े घर के बेटी, हाँ, छोटे घर जात हे, छोटे घर के बेटी बड़े घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। हर झन माता मन, कई झन मन अपन दई घर के बड़ई मारे, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर चीज में माता मन, कई झन मन अपन दई घर के बड़ई मारे। वो दे मन खुश हो गे। अउ जे मन ज्यादा ताली बजाथे ना, समझ जा, वो भोगत हे बिचारा उसने। तब वो, अरे, हमरे घर वाला यार। वो ज्यादा ताली बजाथे ना, मतलब समझ जा, वो ज्यादा समझ गे वो। उसने होय, अब वो जानथे नी, त अरोस परोस में होही उसने। अब समझ गे बिचारा, तब वो भोगत हे, तब उसने कहा, हर वो हलाकान होही गा, मइके जवई में। अई नहीं, चल ना वो, हमर दई घर अइसे होथे, चल। हाँ, बने कहाथे, हाथ धमकाथे, कहि वो खुश हे बिचारा। त हर बात में नहीं, कई झन माता मन उसने रथे। हाँ, दे खुसुर मुसुर करत पीछ मन हरे। हाँ, इति देखव दाई हो, कथा म ध्यान देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो माता मन के जीवन ह त्याग के जीवन हे। पति घर आ गे, त कइसने पति राखे, तइसने समय बिताव। कइसे? दई घर तो सब राजरानी रथे। हई नहीं? पहिली बेटी पहिली खाही, मैं खाहूं माँ, त जान बेटी, हे ले खा, ये दे। अब उही ससुरार आ जाबे त विपरीत हो जाथे, सब ल खवाबे, तेकर बाद ते खाबे। समझ आत हे? अब पहिली ले बहू खादार ही त गोठ हो जाही, खबड़ी हे दुखही। पहिली रांधथे, अब बोत डारथे, त हमन ल देथे। कइसे? त पहिली, हाँ, बेटी हा मइके में कइसनो रहय, वो राजरानी। अब ससुरार आ गे ना, तब विपरीत हो जाथे, चीज बर तैयार रहो, बहू बेटी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही मन ला जीवन बसाना हे। हाँ, खंडहर हे ते महल बनाना हे, दूसरा घर ले आए तो लक्ष्मी मान के गृह प्रवेश करवाई। शादी होथे त कलश नहीं राखते हो, अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। हमर छत्तीसगढ़ी में परंपरा हे, बहू बेटी आही तइसे कलश राखथे, तागा, एला उंडा दे कही, अउ गृह प्रवेश करवाई, हे नी? जीवन में एके घांव शादी होके आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा डरे, अउ के घर ल उंडाही वो। बना काथे ते नहीं उंडाए कहाथंव वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके घांव, एके घांव। हाँ, शादी होके आए तेकर बात हे कहाथंव। कइसे? त बहू बेटी मन हे ना, पति ऊपर समर्पण भाव राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति जइसे राखे तइसने समय बिता, त हर बात में कई झन माता मन, "हमर माँ, हमर माँ", ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भगा भग देथे, अउ जाओ, जाओ। तो तलाक होथे अउ का? ता ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्देश्य शादी होके आय रहिसे, कोर्ट मैरिज हो रहिसे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही।" एक एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ल कते राखही वो बसौना ल। हे नी? इहाँ एक कनी कहाँचो जाबो तो वहाँ सेंट छींचथन, क्या चल रहा है? फाग चल रहा है कहीं। मनमाने सेंट छींच दे तब घर ले निकलबे। अब एक एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ल कोनो राखही बसौना ल। कइसे? नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पति म सुमति नी रही, गृहस्थी चलही। सुमति राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरहूं। त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी। अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरंव नहीं, अउ नी मरहूं त देवता मन मैं दूचरहूं। अइसे कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर। तब डायरेक्ट देवलोक में तारकासुर आक्रमण कर दिस। देवता मन नृत्य देखत हे गा, गजब पिटाई पीटिस। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते हा?" एकर नाम तारकासुर हे जी। इंद्रासन के गद्दी ल खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता सब देवता मन कहे लगे, "एकर नाम का हे?" "एकर नाम तारकासुर हे।" "त एकर मरना काकर हाथ में हे जी?" "अरे ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा जी कर जाबो।" जम्मो झन ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाय। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे, जा बेटा तोर दई पेट में आई, दई के पेट में आथे का? धुन छलमलम ददा के पेट में आथे। ओकर बबा नी बांचे, मरी जाही, मैं बता देथे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सृजन के काम ब्रह्मा के, अब हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। कइसे? मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल काम। 9 महीना, 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखे या कथे जांवर जी आय बहिनी। हाँ, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे में। सरकार कती जउन ल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 होतिस तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, सब देवता पहुंच गे, "प्रभु प्रणाम।" कथे, "आव, आव, कइसे आत हो जी?" "वो तो मारत हे गा।" "कोन आदमी?" "ते वरदान दे हे तारकासुर जी।" कथे, "हव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर मन ल मारत हे, इंद्रासन ले खेद दी, त ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? अइसे कही तब कहे लगे, "वो तो वरदान मांगे भैया।" कइसे? "शंकर जी बेटा होही तेकरे हाथ में मरही।" देवता मन मुड़ी धर के बइठ गे गा। शंकर जी के बेटा, शंकर जी के पत्नी सती तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, अउ नी मरही त हमन ल बिचारी। कोई तो उपाय बता दे महाराज। उपाय मैं नी बता सकंव, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव। त चल न गा तहूं। कथे, मैं नी जांव, अब्बड़ कन लोग लइका बनाय के आर्डर हे। काकर 10 महीना में होही हम जानत हन, बनाय रहिबो तब भेजबो न कहिस। ये जतका बइठे हन सब ला ब्रह्मा बना। हाँ, एको कनी ठेका लेवइया हे थोरे, गणेश पक्ष में गणेश बनाबे, दुर्गा पक्ष में दुर्गा, वो 12 महीना जीव के संरचना करत हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। श्री, हाँ, ये फटाफट फूटत हे जरा। ये दाएं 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 करथे, फड़ाक ले फूट जाथे। दबाव ल नहीं समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहली उसने गाड़ा बाजा रहा हे, गाड़ा बाजा, अब तो गाड़ा बाजा देखे ल नहीं मिले। ता गा, गाड़ा बाजा रहा हे त रात के परघा नी चले, अइसे निशान राखे रहा हे ओमन, एक ठन निशान, एक घांव दनन ले देतिस नहीं, खपरा खरखर ले खसल जाय। अब के बजकरी मन ल देखबे, ओ, वहाँ 10 ठन निशान रहे। अउ खाली नगाड़ा हे, किचिकिर, किचिकिर, किचिकिर वाला हे। उसने कोई बाजा रही यार, बाजा मन नहीं भरी त का मतलब? हाँ, अब बाजा उतरे के भाई, वो गाना बाजा वाला मन बजाय, एक ठन निशान रहा हे, अइसे मार दे नहीं त वहाँ गैस फक फूट जाय, गैस फूट जाय, अतका पावर ऊपर, अइसे बना के रखे रहे मन। अब ढोलक तबला सही बाजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो संगीत कोन जनी कहाँ कहाँ चल देथे। हाँ, वो तो ते वहाँ मड़वा घर में रह नहीं सकत। अब पहिली जब बाजा बाजे मड़वा घर में नहीं, त वो मड़वा घर में रेंगइया मन तो ओकर चाल ह बदल जाय। तग, जज्जड़, जड़ न जज्जड़ करे नहीं, वो मोट रहते अइसे, अइसे रेंगे। आन दिन अलग रेंगतिस, मड़वा घर में अलग रेंगे। नित्य देख ले, बहुत आनंद हे मड़वा घर। अब तो तोल मड़वा घर में रहे नहीं भाई, सब झन तो वहाँ तरिया, तरिया डहर रहे रथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसा नहीं भाई, पहिली के बात अलग रही। ये काय? का हो? अब ले चढ़ा दे बाती। हाँ, ओकर देखे रहो तुमन, तेल वेल मांग। जलत रहे कहा था, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। हाँ, क्षीर सागर में भगवान नारायण शयन करे हे, शेष के संयम 1000 मुड़ी सांप। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी के सांप, हे नी? अउ भगवान सैया सुते हे, हाँ, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम। तब एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति गोड़ हाथ लगड़े कराओ कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमाथन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भइगे आराम कर कर। पहिली पति भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर दार। एको कनी देरी हो जाए खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रह। कमाए धमाए रे भैया, खात के जुआन घुमात रथे। अउ गली में चिल्लाबे त कोई झनऊ निकल जाथे। "ए, कोन ला कथस दीदी?" "उही तोर बड़े, उसने के बहिनी, हमरो छुछुआत नी आहे," कहि कहि। अउ साखी गवे होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दबोथे, खई ते खई संकरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा, हेर तो कथे जान ओकर घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना। अरे हेर ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तऊ सूत जथे। खाए नी देस, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही त सूत गे ते। ओला खाए चलन नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे। एक दिन देबे तहाँ तो जान डारबे, अतका कन खाथे कहि। बिहान दिन नंगत कन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसाद। पति जूठा परसाद, ओमे हेर अउ खा। पति जूठा परसादी में, अउ जे पति जूठा परसादी में पावन करथे, ओला सती नारी कथे। कइसे? बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। है कुड़ेरा वाला पी दे त मंदहा के थोरे के हो बाबा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति देवता पति, ओकर जूठा परसादी अउ। हाँ, पत्नी मन ला घलोक चाहिए। है नी के ओला देवता बना दे, देवी बन जा। हाँ, ये जोड़ी जांवर बने हे नी, तब बिरले आदमी बने जोड़ी मिले। हाँ, तहन अनफिटे। काकरो घर, घर वाला मन बने पूजा पाठ वाला हे, आज उपास रबो, अइसे कबे त पत्नी ह जरही। हाँ, आज उपास रबो, हाँ, ते मरत रह, लांघर रह, मन बोजबोन करी। काकरो घर पति बने उपास धास हे, त पत्नी खबड़ी। काकरो घर पत्नी बने पूजा पाठ वाली हे, त पति अजरहा। आज करवा चौथ चढ़हूं, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हाँ, ए डहर छन्नी मन्नी धर के ते छत में चघे आ, आही कहिके वो भट्ठी परे हे अजरहा। त कोनो मतलब हे तोर उपास रहे से? अब एक झन उपास हो घर में, त सबो बरे बरे। ते भले उपास नहीं हस, लेकिन सहयोग तो कर दे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म काम में आड़े मत आय कर। ये पत्नी उपास हे त पूरा परिवार बरे, पति उपास हे त पूरा परिवार बरे। घर में कोई भी सदस्य धर्म काम करत हे, वो सबो परिवार ल ओकर पुण्य मिलथे। कइसे? हाँ, अब अभी तो बड़ भक्ति बढ़ गे, शिव भक्ति। जब ले प्रदीप मिश्रा आय तब इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। वो हमर करवार साफ कर रहिस हे। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो, मैं पानी कांजी वाला, ये मन तो आगी बारत हे। इतना दिया बरथे, सम्मार के दिन सब गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नहीं रहना हे रे, कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। हाँ, ते दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस हो। नानमुन उपास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सम्मार उपासना, पशुपतिनाथ के उपासना हे माता मन। अउ के सम्मार होगे दीदी? अउ पांच सम्मार हो जाही बहिनी, अउ पशु सुधरतेच नहीं। पशुपतिनाथ के उपासना काबर करत हे? बड़ विचित्र देवता हे भाई शंकर जी हा। वो प्रकट होगे नी, तो पापी धर्मी अधर्मी नहीं देखे, अइसने देवता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज हा, एक झन उसने बाबा रहय गा गांव में, बाबा। हाँ, एती ल देखो न वो। घर जाहू का? बने कथों मैं नहीं गा। कथा म ध्यान दो। एक झन बाबा रहय, अउ पहिली कहाँ जादा मंदिर देवाला जी, शंकर जी तरिया पार में मढ़ा दे, ठठरंगा परे हे बिचारा, घाम परत हे, पानी गिरत हे, शिवलिंग में परे रहय अइसने, शिवलिंग पथरा तो अतका। अउ बाबा सुत उठ के स्नान करे ल जाय, अउ बेल पान धोवा धोवा ल चौंर ल चढ़ाय, अउ पूजा करे, अउ जइसे वापस आय नी, ओतके जुवार रउत ह गरवा ढीले, रउत छोकरा, अउ जइसे गरवा ढीले जाके देखे नी, वो रउत ह कथे, "हे भगवान, ये बाबा पगला गे, ये ठोमा ठोमा चौंर ल पथरा म चढ़ाथे, लोग लइका खातिर ते कहिके ठांय ले दे देगा।" शंकर जी एक लौठी दे तो चाउर खलखल गिर जाय। ये उसने करते करते एक महीना बीत गे, शिवरात्रि के दिन आ, अउ शिवरात्रि के दिन, हाँ, ज्यादा चाउर चढ़े रहा, कई झन अउ पूजा करिन होही। ओ, हाँ, कन चाउर ठोम्हा, ओतकी जुवार राउत छोकरा पहुंचिस शिवरात्रि के दिन। कथे, "हे भगवान, लोग लइका खातिस ते चाउर ला, ते पथरा म चढ़ाते," कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। अब दू तीन टेम्पा दिस हे, शंकर जी प्रकट होगे ददा ओकर। बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम्पा दिस नी, शंकर जी प्रकट होगे, गला म सांप हे। एती देखना, सांप निकले हे। ए दे। खड़े होके शंकर जी महाराज राउत छोकरा ल कथे, "का वरदान मांगबे त मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया ल झन ठठाए कर," किहिस। अउ राउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे, मिही त अवघड़ दानी हों, तोर मार के मारे डर्रात हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, चढ़इया चढ़ाथे जी, ते काबर बिहनिया ठर्रस ले दे देथस, ठंडा ठंडा जुवार। का वरदान मांगबे त मांग ले, फेर इसने झन मारबे किहिस गा। राउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" का वरदान मांगबे त मांग, फेर आज ले इसने झन मार, तोर मार के मारे में दरर गेंव। अइसे किहिस तब तो राउत छोकरा कथे, "अब वरदान देबे त एके वरदान दे महाराज।" कइसे? "जेला में मर जाय कहंव ते मरिच जाय," किहिस। देख, वो वरदान मंगइया ल घलोक देख ले, काबर? ये पूजा करके प्रसन्न करके थोरे परगट होय हे शंकर जी हा, ये तो मार मार के परगट करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भावना रही तइसने वरदान मांगही। बाबा तुलसी रामायण में लिखे हे का, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। कइसे? जेकर भावना जइसने रही तइसने पाबे। ये पूजा पाठ करके प्रसन्न कर रतिस ते बात अलग हे, ये तो मार मार के प्रगट करे हे। त एक वरदान दे महाराज, कइसे? जेला में मर जाय कहंव नी, ते मरिच जाय कि। उसने किहिस तब तो कथे, तथास्तु, जा, फेर आज उसने झन मार। राउत छोकरा गरवा चराय ल गिस, भगवान के चरित्र हे जी। घर आ गे, अउ घर आइस त ओला दुखी लागिस गा। ओ दारी थोरे सेप्टिक बने रहिस वो। लोटा म पानी धरिस अउ भक्का डहर चल दिस बिचारा। अउ जाके बइठे हे बही, उधार ले चीता निकल गे। बड़े बड़े हब्बड़, बछवा बछवा चीता, हिरन, अउ ओला देखिस तब ओकर मन लालच हो गे, अरे, ये चीता मरिच जातिस किहिस, मर गे गा पट ले हिरन। अउ मरिस त पानी वानी लिस, उहां ले हिरन ला तीरत हे घर डहर लेगे बर। अउ तीरत तीरत पसीना पसीना हो गे, बड़े जान बछवा असन हिरन हे, अब एके झन तीरे ल सकही। अउ तीरत तीरत वो गोठियाय लग गे, अरे, एला लेगहूं तहन घर भर के खाही। अउ इहां मेहनत करे बर एको झन नइ आत हे। अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। वो तो वरदान पाय रहा, जेला मर जाय कहंव ते मरिच जाय कहे। सबो बामी सही सलंग गे। अउ तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नइ जानतिस अजरहा ह। एक सुल में तीरत तीरत ही अपने मैला ला अपने खुंद डारिस। त अब घुसिया गे, अरे, काकर आँखी फूट गे, तीज कर बइठे रे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे। कइसे? त शंकर जी वरदान दिस ते काकरो कल्याण होइस? अपन मरिस, दूसरा ल अउ मारिस बिचारा। त देखव, वरदान अइसे मांगो, त तोरो कल्याण हो जाय, दूसरा घलो कल्याण हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई झन कर भगवान घलो प्रगट हो जाही नी, तभो ले ओला होश हवास नइ हे, का मांगबो ते। त देखो भाई, कल्याण के बात सोचव, ते दूसरा बर अच्छा सोचबे ना, तब तोर बर दूसरा अच्छा सोचही, हे नी? अब जेकर भावना अच्छा गलत हे, त वो गलते सोचही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भावना ल अच्छा बना के राखव, दूसरा के प्रति हमर भावना अच्छा रही, तब तो हमर प्रति अच्छा होही। अउ ते दूसरा के प्रति अच्छा सोचबे, त तोर अच्छा बनही। ए खराब सोचबे, खराब होही। ए प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कर पहुंचे लग गे जम्मो देवता, तग लक्ष्मी माता। अब देवता मन ला देखिस तब, "आव, आव महाराज, आव।" कइसे आगमन होत हे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। बताइस, वो तो मारत हे गा। कोन ह जी? तारकासुर ह, काबर? हाँ, वो वरदान पाए महाराज, अउ हमन ला इंद्रासन ले खेद दिस, काबर? कथे नाचा देखेन तेकरे बर। घुसिया गे विष्णु जी, एकरे सेती तुमन ला अमृत पियाय रेहेंव, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। त ओकर मरना काकर हाथ में? ब्रह्मा जी बताए महाराज, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तब तो कहे लगे, अरे शंकर जी तो बैरागी बन गे, तपस्या में लीन हे। सती माता जल के राख हो गे। हाँ, शंकर जी शादी नइ करे, अउ नइ करही तब नारी नइ आय, अउ नारी नइ आय तब पुत्र नइ आय, अउ पुत्र नइ आय त मरे नहीं, कइसे करबो? एकरे सेती तोर करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बना दे। तब विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे का, शंकर जी के समाधि ल टोरव, शिव जी के समाधि ल टोरो। समाधि ल टोरो किहिस तब तो देवता मन कथे, चल न गा, तिही टोर देबे, घुसिया गे विष्णु जी। हव, तुमन मोंजरा देव दोकहा, मैं मरे जाहूं। कोन हे रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन गा। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नाचे ल केहेव तब नाच देन। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पिए रहिथे, देवता मन के पावर ल खतम कर दे। कइसे? नाचा पेखन में उतार दे, जा ते ह समाधि ल टोरबे। मैं नइ जांव गा, मरी जाहूं कथे, हव मर जाबे जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कहे लगे, मैं नइ जांव प्रभु, मैं मरी जाहूं। हाँ, मरी जाहूं किहिस त जा, मरबे तेकर फायदा बता, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही महाराज? कइसे? अब ददा मरथे त ओकर टूरा बोनस मोनस न झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे रे भाई। अब मरही ते का फायदा पाही कथे, तुमन समझत नहीं हो। कइसे? अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? हव। तब तो कामदेव कहे लगे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। हाँ, देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि टोरहूं त मैं नइ बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लगे काम अउ रति दोनों, शंकर जी के दरबार चले जात। हरि।